गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुदेवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्मा गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। ॐ नमः प्रणवार्थाय शुद्धज्ञानैकमूर्तये निर्मलाय प्रशान्ताय दक्षिणामूर्तये नमः। ॐ नमः प्रणवार्थाय शुद्धज्ञानैकमूर्तये निर्मलाय प्रशान्ताय दक्षिणामूर्तये नमः। सुवर्णवर्णसुन्दरं सितैकदन्तबन्धुरं गृहीतपाशमङ्कुशं वरप्रदाभयप्रदम्। सुवर्णवर्णसुन्दरं सितैकदन्तबन्धुरं गृहीतपाशमङ्कुशं वरप्रदाभयप्रदम्। चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम् भजामि सिन्धुराननम्। किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम्। किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकम्। प्रभातसूर्यसुन्दराम्बरद्वय प्रधारिणं सरत्नहेमनूपुरं प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम्। सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरं गृहप्रतीर्णसुन्दरं युगक्षणं प्रमोदितम्। सुवर्णदण्डमण्डितप्रचण्डचारुचामरं गृहप्रतीर्णसुन्दरं युगक्षणं प्रमोदितम्। कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजेद्गजेन्द्ररूपिणम् भजे गजेन्द्ररूपिणम्। विरिञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतिं गिरिसदर्शनेच्छया समार्पितं पराशया। विरिञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतिं गिरिसदर्शनेच्छया समार्पितं पराशया। निरन्तरं सुरासुरै सुपुत्रवामलोचनै महामखेष्टमिष्टकर्मसु भजामि तुन्दिलम् सुभजामि तुन्दिलम्। मदौघलुब्धचञ्चलार्कमञ्जुगुञ्जितारवं प्रबुद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम्। मदौघलुब्धचञ्चलार्कमञ्जुगुञ्जितारवं प्रबुद्धचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम्। अनन्यभक्तिमाननं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् वक्रतुण्डनायकम्।